से अनार, अनार। आ से आम, आम। ई से इमली, इमली। ई से ईख, ईख। ऊ से उल्लू, उल्लू। ऊ से ऊन, ऊन। री से ऋषि, ऋषि। ए से एड़ी, एड़ी। ऐ से ऐनक, ऐनक। ओ से ओखली, ओखली। औ से औरत, औरत। अम से अंगूर, अंगूर। आहा। फिर से बोलिए। अ से अनार, आ से आम, ई से इमली, ई से ईख, ऊ से उल्लू, ऊ से ऊन, री से ऋषि, ए से एड़ी, ऐ से ऐनक, ओ से ओखली, औ से औरत, अम से अंगूर, आहा से कुछ नहीं। प्लीज़ सब्सक्राइब। बाय बाय।